चुको काई नी जीवडा। जीवडा पुन्हा दखायनी। ई जीवडा पुन्हा दखायनी। शाबास। ई जीवडा पुन्हा दखायनी। शाबास। करता करविता भगवंता। हालेनी रे पता। फळा जुटे रे जीवडा। ए, करता करविता भगवंता। अरे बिना हालेनी रे पता। ए, तुटगो फळा जुटे रे जीवडा। बोलो। हा, हा। करता करविता भगवंता। वा, वा, वा। तारे बिना हलेनी झाडेरो पता। तो जगेम केर कुण छ? केरीच कोई छे महाराज। जगेम कोई केरी छेनी। शाबास। भूल जाओ फक्त संसार। जीवनेर माई आपणे संसारेम गुतारेचा। हा, संसारेम गुतारेचा महाराज। जीवनेर माई संसारेम गुतारेचा। आपण केरेचा बेटा मार, बोडी मार, घर मार, दार मार, खेत मार, प्लाट मार, गावडी मार, बंगला मार, शेळी मार, कुकडी मार, कुकडी मार, विंडा मार, विंडा मार, पिल्ला मार, माते मार, जे तार। शे मारो। हा, मारो। मारो, मारो करतानी आते लगेच डिग्री आयचा। आता आवगेचा महाराज। जगेम कोई केरी छेनी। हा, कोई केरी छे महाराज। हमार प्रभु बापू चलो गो। चले गो। 1 वर्ष दन पूर्ण वेगे। वेगे। जगेम केर कुण छे? केरीच कोई छे महाराज। केरी कोई छेनी। बाबा। पछ आयचा? हा। आपण का केरो छु म? का महाराज? का केरो छु? का? नानकीस वात कूचू तमने न। कनी कनी मोठ कनी सार रात नुज पडी छे नी। हमरे काई मत केतो रो तू। मग काई रॉंग बोल रोज काय बा? ई मार भाई छ नानक्या। हा, दोई सगे छा। हम दोई सगे भाई। एकच बापेर एकच याडी। लोकुन दीदी बापन तीन तीन याडीच काई। अरे, छेई पण केवं लागत नी, काई हानु, हानु का केरो बस तू? अरे, काई मनक्यान दी टांडरी रेस। हानु छेनी। हाव नी, हाव नी। ई मार भाई छ सगो। हा, दोई सगे छा। दोई सगे भाया। हा, वारुतरी जलम गेचा। कोनी? हा। हानु छे, शरद भिया सासी सामने 4-4 मिना आंग फोन लगान बुकिंग कर मेलो दोई महाराज। हाव नी, हाव नी, हाव नी। हाव। वा, वा, वा। 4 मिना आंग बुकिंग कर मेलो छ। शाबास। ई मार भाई नानक्या छ। नानक्या। म मोटो छु। हा। हा। वा। ई नानक्या। हा। म मोटो। हावनी, हावनी। हो। वा। ई ढोलकी वजाळो हमार मामा। मामा। हा? हा, ई नानक्या, म नानक्या। ई नानक्या। हा, ई मोटो। म मोटो। हा, वो आल डान्स सुगारोत, म बल डान्स दररोज। कोनी आंगलीतीच तब्येत छ तार? हा, कोनी, कोनी, छनी मारा। म्हणजे सुका गोचू जो। हा, सुका गोनी महाराज। हा, म्हणजे का? का? अब 7-8 मिना वेगे मार वाया वेगो उंदाळेमा। हा, महाराज पुंगी वाजगी। ए। हा। काई मत करे। अरे वाया कोनी पुंगी का। दोई भाई वेगोच बा। हा, वंदून। अन दोई भाई सगे साड भाऊ छामे ना। सगे साड भाऊ छाम दोई। साड भाऊ। बाजू कोई दे रे ते कोनी। दे रे, दे रे। रे द भडा। दे रे ते, दे रे ते। रे द। दोई सगे साड भाऊ। सगे साड भाऊ। ई नानक्या छ। हा। अन म मोटो छु। हावनी, हावनी। सगे साड भाऊ। लेवल, लेवल खुटा गाडे। हा। हानु कोनी? हा। मार मोटे भाई दी साळी वेती। हा, मोटेर दी साळी र। मोटेर दी साळी र। हम दोई भाईयन गाळा बांधन, घर ढोरन लान बांधन एवढी आयचा। हानु छेनी हो। हा। ई ढोलकी वजाळो हमार मामा। ई मामा हमार। ई मामा। मामा। हा। सणमण गोविंदा जू। काई मत करे। अच्छा नी, कर। ई हमार मोट बापेर छोरा। वा, वा। देखनी मंडळ कसे, मंडळ हेनच हमारे देखनी। हा। हमारे छोटा मारुती। वा, वा। हमारे गोरख भिया। वा। देख सुंदर असो भजन का केरो छु म? का? जगेम कोई केरी छेनी। कोई केरी छे महाराज। आपणा आता आयचा नी? आयचा, आयचा। अतरा घणमेती तम हमनेन बलायचो। बलाय। एक प्रेमेर धाकर। शाबास। आज हमार प्रभु बापू चलो गो। चले गो रे भिया। प्रथम पुण्यतिथि। हा। एर प्रथम वर्ष श्राद्धारो कार्यक्रम छ। छ रे भिया। करतानी ई जीवन मळो छ। मळो छ रे। करतानी साधु संत कच। हा। गो करो चुको कायनी। ए भिया। ए, मळो जलम, मळो जलम ज्ञानी, मळो जलम। आतानी कुणसी तरी कार्य करा। संत के, माणूस मरावे परंतु कीर्ती रूपे उरावे। उरावे। मनक्यार जन्मेन आयचा, काहीतरी कीर्ती करा। वा, वा, वा। अन कीर्ती करन जगे सारू भगवानेर भजन छ विजू। शाबास। हानु संत के, संत म कोनी। हा, हा। संत के। के, के, के। पण देव छच कत। आता छ र भिया। देव देखरेचा कत। वा, वा, वा। संत के, देव पायाशी गेलो। माझे मी देव झालो। पण देव छच कत। आता छ र भिया। ये बेटे देव। हा, ये देव। येच देव। ये देव। येच देव। ये देवी। ये बेटी देवी। हा, देखनी कसो बेटीच महाराज। देखनी बेटी जगो। माते पदर लेले बेटी। कोई लांब टांग कर मेली। हा, ऊ मासी देख, आप ढाकरीची, हा। आप ढाकरीच मार मासी। कोई लांब टांग कर मेली। आवनी, आवनी। कोई जगो गोडियाम घाल मेली। हा। येच देव, देव छच कत। आता छ र भिया। हा, ये देव। हा, ये देवी। हा, ये देवी। देव कती देखेर छेनी। उभे जको हनुमान। अरे वंदुनी मान पान देणो लागच बिचारा, अतरा वेला ती तार भजन सांभळ रे नी। बस देव छच कत। हा, वो छनी बिचारे देव, खरो देव कतो। देवेन धुंडेन जायेर छ कत। हा, छेई रे भिया। दान करी चाय दान। दान करी चाय दान। मनक्या दान करणो। दान करो। शरद भिया दान कररो छ। दान करो दान। दान करो। रक्तदान। रक्तदान। मतदान। मतदान। अन्नदान। अन्नदान। कन्यादान। कन्यादान। गौदान। गौदान। पिसादान। काय? पिसाई दान नी। वस्त्रदान। रक्तदान। रक्तदान। दान करो दान। दान करो। आज हमार शरद भियावर बापेर नामेती दान करोच दान। शाबास। ए भगवान। हा। खरो खास मार बापेन एक वर्ष पूर्ण दन वेगे। वेगे, वेगे। पण जगेम कुण केरो छ? कोईच केरी छेई भिया। जो आयचा? आजू जाणो छ र। बस देव पायाशी गेलो। माझे मी देव झालो। माझे मी देव झालो। वा। आज आपणो बापू चलो गो। शाबास। खरो खास मार बापेन आज एक वर्ष दन वेगे करतानी बेटी आणि बेटा नाराज विजू। हा। अरे, येन जीवनेन माई देखरे छा। वा, वा, वा। साधू संत परमात्मा एरे सारू कच। शाबास। ई जीवन घडो छ, तोन मन एक दन सेन जाणो लागच। वा, वा, वा। नाशिवंत देह जाणार सकळ। आयुष्य खातो काळ सावधान। आयुष्य खातो काळ सावधान। एक दन तमनेन हमनेन काळ ले जायवाळो छ। वा। करतानी संत कच, तोन मन छोडतानी झालो रे परानिया। ए तुझो दारो वारे, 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 वा। आज हमार प्रभु बापून आंगणो छुटगो। शाबास। बेटा छुटगो। वा, वा, वा। बेटी छुटगी। हा? गणगोत से छुटगे विजू। छुटगे रे भिया। सेवादास नगरे टांडेर माई लोक छुटगे। वा, वा, वा। बस काहीच रे मनक्या रो। हा? ए मनक्या। वा। तमने हमने एक दन सेन जाणो लागच। जाणो छ रे भिया। जगेम कोई केरी छेनी। कोई केरी छेई महाराज। का छेनी? का महाराज? कालेन हमार टांडेम डोकरा मरगो। कना? मिनाको वेगो। कोनी मरच तार टांडेम लोकसंख्या ज्यादा छ नी। मग काई लबाड बोल रोच काई? ऐ, तू कशान लबाड बोलीस बापू? माती लबाड वेईज नी। अजिबात वेनी, माळकरी मनक्या लबाड कशान बोलीस? म खरो माळकरी छु। अन पंढरपुरेर वारकरी मनक्या। म माती लबाड वेई नी। अजिबात वेनी, देश तापऱ्यात चालू सध्या। हानू कोनी। हा। म लबाड बोलूच नी। कसोच बोलेनी। अन म जर लबाड बोल रो व्यू। तो रात भरेम ढोलक्यावाळो मर जाय। कलडो ठट वे जाय। काई मत करे। मरजो नी भडा। भाया, आवाज द्या ना भाया, माईकला। हा। Hello, hello. Triple द्या, आवाज द्या। Hello, hello. थोडं विको द्या ना। Hello. Hello, hello. हा। हॅलो। आवाज द्या दादा। मोकळा आवाज सोडा। देवराव। हमारे देवराज शरद यादव। Hello, hello. Indore सामती सुद्धा हमनेन, हा, 101 रुपयारो बहुमान छ। सेवा भाया जगदंबा देवी तपस्वी रामराव महाराज। हा। करतानी सज्जनो। हॅलो। हा। Hello. Hello, hello, hello. करतानी साधू संत परमात्मा के क्षणोक्षणी हाची करावा विचार। हॅलो। आणि तरावया पार भव सिंधू। करतानी, हा, साधू संत परमात्मा एरे सारू के, वा। जीवन ही अनमोल मळो छ। शाबास। जिंदगी बार बार मळेनी संत कछ। वा, वा, वा। जो तम हम एक दन जायवाळ छा। हा। ए जीवनेर माई खरो खास भरोसो छेनी। छेई रे भिया। करतानी ए मनक्या। वा। ए जिंदगीर माई आये छा। छा। कधीतरी ए जीवनान कामी लगाय सारू भगवानेर भजन, भगवानेरो। भजन। भगवानेर भजन छ करतानी तम हम आये छा। वा। ये लाउडस्पीकर बंद झालं का? वरचा बॉक्स। या कमी करायला म्हणायला का ते? पण आम्हाला ते आवाज पाहिजे ना। हाव। हाव। वाजा, वाजा, दमेती वाजा, चुपचाप रहो। हा। दादा, तू होते तू रे दादा। हॅलो। बेसे दो, बेसे दो। हॅलो, हॅलो, हा, हॅलो, राहू द्या, हॅलो, हा, असं राहू द्या, बस झालं। राहू द्या, राहू द्या। हॅलो, हा। हॅलो। आता आवाज नाही आला तर ते बॉक्स महाराजच्या डोक्यावर ठेवा आता। माझा ऐका तुम्ही। कोनी, ठीक छ। हा। काही लोकूर आवाज येती छ। वा। यदि केरे छ की भा, हा। महाराज हमनेन आवाज का केरो छु? समजम कोनी यार, आवाज फास्ट। अब हमार हॅलो। हा, हा। हॅलो। खरो कसो छ? वा, वा। देख, हमनेन आवाज बी लागच नी रे भजन। लागल, लागल, लागल। हा ना, भजन एक तो हमार तसे एक, हा। तरुण लोई छ हमार। हा। जरा घाई घाई ती भजन छ हमारो। छनी, छनी, छनी। हा। हा। करतानी केरो छु। वा, वा, वा। साधू संत ई के सज्जनो। हा। जीवनेर माई खरो खास ज्ञान दे सारू भगवानेर भजन छ। अच्छा, अच्छा। हा, कधीतरी कामी लगाय सारू ए शरीरेन। हा। Hello, hello. Hello. विको, विको, विको द्या मला। हा, हॅलो। Hello. Hello. हा। Hello, hello. करतानी जाऊ द्या, बस झालं। वा। करतानी सज्जनो, हा। आज हमारो जेन प्रभु बापू केरे छा, वा। छोडतानी तमनेन हमनेन चलगो। शाबास। ती चार दने जिंदगानी परमात्मा दिनो छ। दिनो छ रे भिया। ए शरीरेन कती कामी लगाय सारू भगवानेर भजन लागच विजू। वा, वा, वा। संत के, हा। ई जीवन एक, हा। हा, ई जीवन एक लकडी न्यास, लकडी न्या। हावनी, हावनी। लागो अंगार। हा। धन धन अंगारेर माई बळ जावच। बळच, बळच, बळच। अंगारेर माई बळगो। वा। तो ए शरीर काही छेनी। छे रे भिया। तरी संत कछ। हा। तोन मन छोडतानी झालो रे परानिया। तोन मन छोडतानी झालो रे परानिया। वा रे वा। हॅलो। ए जीवन। वा रे वा। ओ, ई जीवन धुडेरो घडिया, धुडेरो घडिया। वा भाई बोल। ई जीवन धुडेर घडिया छ विजू। हाव रे भिया। हातेर माईती घडिया पण निसटगो। निसटगो रा। पण जमी परिया जर पडगो। वा। तो घडिया फुट जावच। फुटच, फुटच। जीवडारो भरोसो छेनी। छेई रे भिया। बाबा। हा। आयचा 1 रुपये सारू। हा। जायचा ओज वाटे सारू। वा, वा, वा। पछ अतराच कोनी। हा। पछ जन्मेन आयचा तो काई करणो लागिये। वा। पछ ई जीवन छच कुणसो। ई जीवन कागदेरो गुडिया, कागदेरो गुडिया। बोल, बोल, बोल। पडो जमी प फुट जाय रे पराणी। तोड माना तोड तारी दारू रे पराणी। वा रे, वा रे, वा रे, वा। ए ई जीवन कागदेरो गुडिया, कागदेरो गुडिया। बोल, बोल। ए मारी वाळ तो फाट जाय रे पराणिया। तोड माना तोड ताणी दारू रे पराणिया। वा रे वा रे वा रे वा। पछी जीवन भगवान दिनो छ। वा। ए शरीरेन कामी लगाय सारू भगवानेर भजन छ संत के। हाँ, क्या लेकर आया था जगत में, क्या लेकर जाएगा? वाह, वाह, वाह। मुट्ठी बांध कर आया, बंधे हाथ पसार कर जाएगा। जाएगा। तो हम काई ले जायवाळा छा, साधु संत परमात्मा कच। वाह। क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधु। मनक्यार जन्मेन आयचा कतीतरी कामी लगाय सारू भगवानेर भजन छ। वाह। करतानी सज्जनो, जीवनेर माई देखे सारू। वाह, वाह। हाँ, संत ईज के, आज हमारो बापू चलो गो, एन 1 वर्ष पूर्ण दन वेगे। वाह। खरो खास भगवान ओन सुखेरी जागा दखाड। आणि ओर बेटी सामती, बेटा सामती वर्णन छ प्रभु। आओ। मारो बाप तार कन आय छ, एन सुख शांती जागा द। वाह, वाह, वाह। काई छे मनक्यारो। हा। अरे घर दार माडी हवेली बंगला छोडतानी जावाचा। जावाचा रे भिया। एक एक रुपया कष्ट करतानी याडी बापेर सारू, वाह। हा, बेटी बेटा सारू याडी बाप गोकन रखाडच। ओ याडी बाप आज तमनेन हमनेन छोडतानी चले गे। करतानी, हा, जीवनेर माई देख रे छा। हेलो। वाह। बाबा, बी जीवन दिनो छ। हा। आज ए घरेर माई बाप छेनी, ए घरे माईरो बाप चलो गो। ते बेटी बेटान दुःख लागच, दुःख लागे। करतानी बेटी केरीच भाईने वीरा। वाह। आज आपणे बापेन खरो खास 12 वरस म्हणजे, हा। जेन 12 महिना वेगे, 1 वर्ष दन वेगे बापेन। आवनी, आवनी। आपणो बाप कतरी सान चलो गो। हा। ओ बाप तमनेन हमनेन दकारो कोनी केन बेटी रोरीच बेटी। रोरी आझे। करतानी सज्जनो, ई जीवन दिनो छ एर सारू कार्य करा। वाह। हा। हेलो। हा। करतानी हमारे प्रभु राठोड सर, इंदूर सामती 21 रुपया, आणि हमारे नामदेव पवार, हा, टाकळगिरीकर, हा, इंदूर सामती सुद्धा हमने 21 रुपयारो बहुमान छ। हा। हेलो। ठीक छ, ठीक छ। Hello, hello, hello. Hello, hello. हा, करतानी प्यारे भाईयो, हा, अब लोक मस्त बेटे छ, आप जे विचार छ बा, हा, खुशी सुबेती भजन लेणो। हमार मारुति पवार आयच तमार सारू, तमने काई चाव जो गणो दचू, टेंशन मत लो, काई मांगो रकन दी तम। हा। काई मांगो बा। सेवा भायार लडी लगाव कच। काई मांगो जो गणो दचू, टेंशन लो मत। वाह। हम मतरी कमी पास वेजाई, कमी न ज्यादा, म काई मोटो महाराज छेनी। छे, छे, छे। हा। हा, महाराज छे। म महाराज छेनी। हा, हा। अन म बारक्या छू। हा, बारक्या। म नानक्या छू, मनक्या छू। नानक्या काले नी होत, आजल लायचा दवाखाने माहिती वर। वटा लेन लायचा बिचारे। काई मत करे। हा। तरी मारुती पवार आयच तमार सारू। आयच, आयच, आयच। तमने काई चाव जो गणो दचू। आवनी, आवनी। वरकंती काई मांगो तम काई। हा, येरकंती काई मळेन तमे। हा। हा। कोनी? हमारे स्वराज आडे, इंदूर सामती सुद्धा हमने न 51 रुपयारो बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। हा, करतानी सज्जनो, जेन साधु संत परमात्मा ईज कच। हा, खरोखर देखे सारू भगवानेर भजन छ। वाह, वाह। करतानी सज्जनो, हा, चलो, ठीक छ। आते लगेच म बोलो अब, हमार मारुति भिया बोलिए, पछ ओर लारती म बोलेवाळो छू। वजी हम time to time बोलेवाळो छा, बरे वेळे तम सांभळेवाळो छो। आते लगेच बोलतानी, आजो नी दयाळू भजनेमा, आजो रे सेवा भाया, हा भाया ओ कर्मचारी, हा भाया। सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।